की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीता। श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। तो 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, चंद्रवंश विच भगवान कृष्ण ने अवतार लिया। चंद्रवंश कुत्थों चलेआ? ब्रह्मा को। ब्रह्मा जी दे पुत्र अत्रि ऋषि, अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा, चंद्रमा दे पुत्र बुध, बुध दे पुत्र पुरुरवा, नहुष, ययाति। और इस वंश विच भगवान कृष्ण आए। मथुरा दे विच इक राजा उग्रसेन होए, बड़े अच्छे राजा और बड़े गै धर्मात्मा राजा, भगवान दे भक्तें च नंबर 1, बड़ा न्यायकारी और बड़ा ईमानदार राजा। उस राजे उग्रसेन दे राज विच भगवान कृष्ण दा अवतार होया। राजा परीक्षित पुच्छा दे, गुरुदेव, इस राजे ने पिछले जन्म च केड़े पुन्न कीते दे हे, जेदे कन्नै एदे राज विच भगवान नारायण ने अवतार लिया? भगवान नारायण दे ते दर्शन गै केई हजार साल लग्गी जंदे तप करदे, नेईं होंदे। पर एह् राजा केड़ा पुन्न करी आया जेदे कन्नै एदे राज विच स्वयं भगवान अवतार लै? सुखदेव भगवान आखा दे, राजन, राजा उग्रसेन पिछले जन्म विच भी राजा, सतयुग विच इक राजा मरुत होए। राजा मरुत गै द्वापर युग विच उग्रसेन राजा बने। राजा मरुत इन्ना अच्छा राजा हा, जिसले कोई यज्ञ करदा हा ना, ते बड़ी भक्ति कन्नै, बड़ी श्रद्धा कन्नै भगवान दा पूजन करदा हा। जेड़े लोक बड़ी श्रद्धा कन्नै पूजन करदे, उ'नेंगी 100 च 100 बटा फल लभदा। जेड़े पूजा बज्झी रज्जियै करन, दुखी होइयै करन, उं'दा समां बी बर्बाद होंदा, पैसे बी लगदे, पर लभदा कक्ख। राजे मरुत ने यज्ञ कीता, ऐसा यज्ञ कीता, इक यज्ञ करने कन्नै ओह्दे यज्ञ च भगवान खलोई। की लेआ यज्ञ कीता? ओह् यज्ञ ते बथेरे होआ दे, पर कदें भगवान आया? नेईं आया। उस राजे दे राज विच भगवान प्रगट होए। कैली प्रगट होए? कि राजे दे राज विच समग्री प्योर, श्रद्धा पूरी, ब्राह्मण शुद्ध मंत्र बोलने आह्ले, असली ब्राह्मण, ते राजा ते रानी भी पूरी श्रद्धा कन्नै करा दे, आखा दे, गुरुदेव, जिन्ने मर्जी पैसे लग्गी जान, लेकिन जग अच्छे कोलू अच्छा करवाओ तुस। भावना दे विच भगवान। भगवान साढ़ी कुसा चीज दा भुक्खा नहीं ऐ, भगवान भुक्खा ऐ साढ़ी भावना दा। राजे ने सुन्ने दे कलश लाए, सुन्ने दी बेदी बनवाई। श्रद्धा भाई। और पूरी श्रद्धा कन्नै पूजा शुरू करी ओड़ी ब्राह्मणें। ब्राह्मण भी बड़े अच्छे हे। स्वाहा, स्वाहा, ओह् लगी पेआ। आखदे राजे मरुत दे यज्ञ विच जिस देवता दे नां दी आहुति दित्ती जंदी ही, ओह् देवता प्रकट होइयै लैंदा। इन्ना सोहना जग होया। जिस दिन यज्ञ दी पूर्ण आहुति ही, लास्ट दिन, जिसले ब्राह्मणें मंत्र बोलेआ पूर्ण आहुति दा, ते महाराज जी पूर्ण आहुति दित्ती, यज्ञशाला विच भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। कियै लेआ जग होया होग जेह्दे च भगवान गै प्रकट होई गे? यज्ञ भगवान प्रकट होए। भगवान ने आखेआ, राजा, तू बड़ी शैल पूजा कीती ऐ, तू पूजा विच कोई कमी नहीं छोड़ी, पूरी श्रद्धा कन्नै पूजा कीती ऐ, कोई वरदान मंग। राजे ने जिसलै सामने कृष्ण गी दिक्खेआ, नारायण गी दिक्खेआ, भगवान गी दिक्खेआ, राजे कोलू कुछ भी नहीं मंगोया। राजा आखा दा, भगवान, जिसी तुस मिली जाओ, ओह्दे कोल मंगने दा पिच्छे केह् रौंह्दा? नेईं, भगवान आखा दा, हून में आए दा तेरी पूजा पर खुश होइयै, कुछ मंग। ते राजे ने आखेआ, भगवान, जे तुसें मिगी वरदान देना ते एह् वरदान देओ कि अगले जन्म च में फिर राजा बनां, अगले जन्म विच में फिर राजा बनां, मेरे राज विच तुस अवतार लाओ, रज्जी रज्जियै में थुआड़े दर्शन करां, थुआड़ी लीला दिक्खां, थुआड़ा गुणगान गां, बस एह् वरदान देओ। भगवान ने आखेआ, राजा, हून एह् जिन्ने लोक पूजा च बैठे दे ने ते जिन्ने लोक पूजा करवा दे ने, मेरा विमान आवा दा, सारे इस विमान च बवो ते सिद्धे बैकुंठ गी चलो, मेरे घर चलो। सारे गै चली गे भगवान दे घर। इ'यै लेई पूजा कीती, थोड़ी पूजा करो, चज्जा दी करो, पूरी श्रद्धा कन्नै करो। भगवान आखन लगा, विमान आया सुन्ने दा, जिन्ने लोक उत्थे पूजा च बैठे दे हे, जिन्ने उत्थे सेवा करा दे हे, जिन्ने ब्राह्मण यज्ञ करवा दे हे, महाराज जी, सारें गै भगवान लेइयै बैकुंठ चली गे। ओह् जेह्ड़े सुन्ने दे कलश हन, सुन्ने दे खंभे हन, सुन्ने दियां वेदियां उत्थे रेही गेई। रज्जे दे सारे। ब्राह्मणें गी इन्नी दक्षिणा दित्ती कि ब्राह्मणें कोलों दक्षिणा नहीं चुकोई, उत्थे गै पेई दी रेही। करवाने आह्ले दा भी मन साफ होवे ते करने आह्ले दा भी मन साफ होवे। भगवान आखदा, फिर देर नहीं लगदी, फिर इक पूजा च गै में खुश होई जंदा, मती करने दी लोड़ गै नहीं। ते जे करने आह्ला भी रोआ दा होवे ते करवाने आह्ला भी रोआ दा होवे, ते फिर उत्थे कक्ख भी नहीं बनना, इ'यां समां बर्बाद होना। थोड़ी पूजा करचे, पूरी भावना कन्नै, पूरी श्रद्धा कन्नै करचे। पूजा ओह् होंदी जेह्दे बिच मजा आवे, जेह्दे च शांति मिले। जिस पूजा च असेंगी मजा नहीं आवा दा, समझ लैओ कि पूजा अजें ठीक निं होआ दी ऐ। पूजा ते बंदे गी सुख दिंदी महाराज। हून अज्ज मैं पुन्नेआ मुखी ऐ, सवेरे दी पूजा होआ दी, सवेरे 8 बजे दी पूजा चला दी ही। क्या तुस मबारक नहीं देगे मिगी? नहीं देगे? खुश हो सगों यार, तुस के इद्धर के? मैं आखेआ नहीं ते बोलना नहीं, ते चलो मियें बोली ओड़ना। तो मेरा आखने दा भाव एह्, इ'यां मजा आया, शांति मिली, बड़ी शैल पूजा होई, आनंद आया। उसले गै बंदा भगवान दी कृपा अपने उप्पर समझे, जिसलै बंदे कोलू कोई अच्छा कम्म होए। जिसलै साढ़े कोलू कोई अच्छा कम्म होए, समझना कि नारायण दी कृपा ऐ, एह् नारायण ने करवाया ऐ, मेरे गोविंद ने करवाया ऐ। मी कुत्थै करने जोड़ा, मेरा प्रभु करवाई। ते समझना कि मेरे उप्पर भगवान दी कृपा। भगवान ने आखेआ, जिन्ने लोक इत्थै पूजा करा दे, जिन्ने लोक इत्थै सेवा करा दे, जिन्ने ब्राह्मण मंत्र बोला दे, सारे मेरे कन्नै विमान च बैठो, चलो मेरे घर बैकुंठ। जिसलै द्वापर युग आग ना, हून सतयुग चला दा ऐ, जिसलै द्वापर युग आग ते फिर राजा तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा, ते मी तेरे राज विच अवतार लेइयै कृष्ण बनियै आऊं। सारे लोक चली गे महाराज भगवान दे घर। पूजा तारदी ऐ बंदे गी। कोई बंदे दा नित निजम होना चाहिदा। नित निजम बंदे गी पाप कोलू बचांदा भाई। जेह्ड़ा बंदा नित निजम नहीं करदा, ओह् पाप कोलू बची नहीं सकदा। आखदे, ओह् जेह्ड़े सुन्ने दे कलश, सुन्ने दे खंभे, जिन्ना उत्थै धन हा ना, ओह् ब्राह्मण बी छोड़ियै चली गे। उत्थै गै पेदा रेहा, कोई बी नहीं चुक्के। इन्ना राजे ने उसले जग्गे दे विच दान कीता, तां ते ओह्दे राज च भगवान आया। उ'ऐ समग्री जेह्ड़ी ना, भगवान कृष्ण ने पांडवें कोलू राजे मरुत दी बची दी समग्री कन्नै जग कराया। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय बोलो शंकर भगवान की। अज्ज पुन्नेआ ऐ, बड़ा बड्डा दिन ऐ, माघ म्हीने दा सांझा दिन, सरगांद बी, पुन्नेआ बी, धर्मी म्हीना बी। तो थाएं थाएं भंडारे चला दे। मिगी यकीन ऐ कि तुस इक परेआ सुट्टी आए होगे ओ दाते दे। इन्ने ईमानदार हैनी हे। दाते दे सारे इक बारी मत्था टेकी आए हो। अज्ज दाते दी मेल ऐ, दाते दा बी आशीर्वाद तुस प्राप्त करी आए हो, कुल देवता दा। तो में सना दा हा, सारे लोक भगवान दे घर चली गे। ओह् जेह्ड़ा उत्थै सुन्ना पेदा हा, पैसा पेदा हा, उत्थै गै रेहा। कुसै ने चुक्केआ गै नेईं ऐ। इन्ने रज्जे दे लोक, इन्ने ईमानदार लोक हे। आखदे द्वापर युग च जिसलै भगवान कृष्ण आए ना, उ'ऐ पैसें कन्नै भगवान ने पांडवें दा यज्ञ कराया। राजे मरुत दी बची दी समग्री गै पांडवें दे यज्ञ च लग्गी। पांडवें कोई अपने पैसें कन्नै जग थोड़े कीता हा। 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आया हा, किड्डा बड्डा जग होया होग। ते ओह् मरुत राजे दा गै समग्री बची दी। उ'ऐ राजा मरुत द्वापर युग बिच मता चिर भगवान दे घर रेहा। जिसलै द्वापर युग आया ते राजा मरुत गै उग्रसेन राजा बनेआ, मथुरा दा राजा। ते उ'ऐ नारायण कृष्ण बने। उन्नै आखे दा हा ना, "अगले जन्म च में फिर राजा बनां ते में थुआड़े रज्जी रज्जियै दर्शन करां।" राजा जेह्ड़ा उग्रसेन ऐ, बड़ा गै ईमानदार राजा। ओह्दी घरैआह्ली दा नांऽ हा पवन रेखा। इक दिन राजे गी रानी आखन लगी, "राजा, जदुआं दा तूं मेरे कन्नै ब्याह कीते दा, कुतै सैर सपाटा निं करवाया, तुगी बेह्ल गै निं लगदी सारी दिन।" राजा आखा दा, "रानी, मी राजा आं, ते राजा जेह्ड़ा होंदा, ओह् प्रजा दा सेवक होंदा। मी लोकें दी सेवा करने लेई राजा बने दा। जे मी तुगी खुश करना ते प्रजा दुखी होई जंदी ऐ।" भगवान गी मूंह दस्सना होंदा ऐ, राजे उप्पर बड़ी जिम्मेवारी होंदी ऐ। राजा चली गेआ अपनी ड्यूटी उप्पर ते रानी ने पिच्छू रथ कड्ढेआ ते चली पेई सैर करने वास्तै, कल्ली गेई। एह् बी ऐ अजकल रवाज कि जे बंदा ब्याह करियै घर आह्ली गी सैर सपाटा नेईं कराए ते तलाक होई जंदा। बड़े तलाक होई गे। बड़े लोक आखदे, "कि'यां तलाक होआ?" आखा दा, घर आह्ली आखदी ही, "मिगी फेर टोर," ते मी फेरेआ निं। ब्याह करियै जे सैर सपाटा नेईं करो ते ब्याह बी टुट्टी जंदा महाराज। केह् गल्ल, मता नेईं ते कुतै ज्यादा दूर निं, बागे बाहू गै फेरो, बावे दे कोल। जेह्ड़े घट्ट पैसें आह्ले ओह् बागे बाहू जंदे, जेह्ड़े उं'दे कोलू मते पैसें आह्ले ओह् मानसर चली जंदे, ते जेह्ड़े उं'दे कोलू अमीर ओह् चली जंदे देहरादून, मनसूरी, ते जेह्ड़े मते पैसें आह्ले ओह् चली जंदे गोवा, स्विट्जरलैंड, ते जेह्ड़े बिल्कुल गै नार्मल मेरे जेह् ओह् सुआंखे गै मत्था टेकी। तो मैं सना दा हा, रानी बी एह् गल्ल आखा दी कि राजा, तूं मिगी कुतै फेरेआ टोरेआ निं। राजा आखा, "मेरे कोल टैम निं ऐ।" रानी ने गुस्से हत्थ कड्ढेआ, सैर सपाटा करने वास्तै चली पेई जंगलें च। इक जंगला चों निकली, दूए च गेई, दूए चों निकली, तीसरे च गेई, कल्ली गै फिरा दी ही। उस जंगल विच इक द्रुमलिक नां दा राक्षस रौंह्दा। ओह् मायावी राक्षस, माया कन्नै कोई बी रूप बनाई लैंदा। राक्षस जेह्ड़े होंदे, इं'दे कोल एह्कड़ी विद्या बड़ी होंदी, छल कपट आह्ली विद्या बड़ी। धोखा देने दा उ'नेंगी बड़ा शैल जाच होंदा, कुसै गी धोखा कि'यां देना। अज्ज बी जेह्ड़े कुसै गी धोखा दिंदे, ओह् राक्षस गै होंदे। महाराज आखदे हे, "ठग्गेओ निं कुसै गी, ठगोई आएओ।" ठग्गना पाप ही। उस्सै समें रानी जंगलें च फिरा दी ही, उत्थे द्रुमलिक नां दा राक्षस हे। उस राक्षस ने दिक्खेआ कि रानी कल्ली फिरा दी, एह्दे कन्नै कोई निं ऐ। कु'न ऐ? जिसलै दिक्खेआ, मथुरा दी रानी, राजे उग्रसेन दी पत्नी। उस राक्षस ने माया कन्नै राजे उग्रसेन दा रूप बनाई लेआ, माया कन्नै। रानी धोखा खाई गेई। रानी गी निं पता लग्गा कि मेरा पति ऐ कि राक्षस ऐ। उस राक्षस ने रानी दा पतिव्रत धर्म नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा कि मेरा पति है निं, एह् ते राक्षस ऐ, रानी सराप देन लगी। उन्नै आखेआ, "तेरा सराप निं लग्गना मिगी, तेरा सराप मिगी निं लग्गना, क्योंकि तू पतिव्रता निं।" पतिव्रता हा माता सीता। जिस रावण ने सारे देवता बंदी बनाए दे हे, ओह् रावण सीता कोलों डरदा हा, लाग्गे नहीं ही जंदा सीता दे। जे सीता दे लाग्गे जंदा ते सीता कक्ख चुकदी ही, रावण गी अग्ग लग्गी जंदी। ओह् पतिव्रता हा, तू पतिव्रता नहीं है, तेरा श्राप नहीं मिगी लग्गना, पर जा, तुगी मैं आशीर्वाद दिन्ना, इस गर्भ गी सुट्टेआ नहीं, औने आह्ले समें च बड़ा शूरवीर राजा हो। रानी घर आई, उन्न कुसै गी नहीं सनाया। गर्भवती होई गेई। 9वें म्हीने बाद च इक पुत्तरा गी जन्म दित्ता, जिदा नां पापी कंस होया। कंस राजे दा पुत्तर नहीं, कंस इक राक्षस दा पुत्तर है। जिसलै कंस दा जन्म होया ना, ते धरती दे उप्पर भुचाल आया, धरती कंबी। जिसलै कंस दा जन्म होया ते अपशगन होए, कुत्ते रोआ दे, बिल्लियां रोआ दियां, अपशगन होआ दे, मंदरें च जेह्ड़ियां मूर्तियां हां, ओह् बी रोआ दियां। मंदरें च मूर्तियां बी, मंदरें च मूर्तियां बी रोन लगी पेइयां। महाराज जी, दिक्खो, जिनें मंदरें दे विच मूर्तियें दी पूजा नहीं होवे, मूर्तियां रक्खी ओड़ो, मंदरें दी पूजा नहीं होवे, ओह् मूर्तियां उदास होई जंदियां। ते जिनें मंदरें च मूर्तियां उदास होन, पूरे ग्रां गी पाप लगदा, पूरा ग्रां गी दोश लगदा। इस करियै मंदरें च मूर्तियां तां रक्खनियां जे उ'नें मूर्तियें गी संभालना होवे, टैम दा भोग लाना, टैम दे उ'नेंगी कपड़े लुआने, टैम दे उं'दा संगार करना, तां मंदरें च मूर्तियां रक्खनियां। छड़ियां मूर्तियां रक्खी ओड़ियां, बाद च मंदर बड़े नेईं ते बड़ा बड्डा पाप लगदा ऐ। एह् बड़ा बड्डा दोश होई जंदा बंदे गी। मंदरें च मूर्तियां रोआ दियां हां। कैह्ली रोआ दियां? कि कंस दे समें बिच मंदरें गी ताले लग्गी जाने। कु'न मंदर जा दा? इस करियै मूर्तियां रोआ दियां कि एह्दे पापिया दे राज बिच मंदरें गी ताले लग्गी जाने, पूजा कुसै ने नहीं करनी। ओह् मूर्तियां बचारियां रोन लगी पेई। मंदर अपना चैक करना कि मूर्तियां रोआ दियां ते नहीं है। जे मूर्तियां रोआ दियां होन ते पूरे ग्रां गी पाप लगदा, जिस ग्रां च मंदर होवे। मूर्तियां लेई मूर्तियां रखदे रौंह्दे, रखदे रौंह्दे, रखदे रौंह्दे ते बाद च पुछदे बी है। उल्टा पाप लग्गन लगी पौंदा लोकें गी। आखदे उस्सै समें राजे उग्रसेन ब्राह्मण बुलाए, अच्छे अच्छे पंडित बुलाए, दिक्खो मेरे घर जागत होया, एह्दी पंचांग दिक्खो, पत्री दिक्खो, ग्रैह् दिक्खो। ब्राह्मणें जिसलै पत्री खोली, उ'नें आखेआ, राजा, इस पुत्तरा कोलूं एह् बड़ा पापी होना, एह्दे राज बिच मंदरें गी ताले लग्गी जाने, यज्ञ बंद होई जाने, सत्संग बंद होई जाने, पूजा पाठ बंद होई जाने। राजा, इसी जमदे गी मारी ओड़े ते गल्ल खरी ऐ। राजा बड़ा समझदार है, स्याना हा। ब्राह्मणें दे आखे लग्गियै ना, राजे ने केह् कीता, इक लकड़ी दा संदूख लेआ ते कंस गी संदूखा च पाया ते जमना रोढ़ी ओड़ेआ, अपने आह्ला मारी ओड़ेआ। पर जिसी राम रखे उसी कु'न मारे? नेईं मरदा बंदा जिन्ने धोड़ी बंदे दे साह् होन ना। साह् मुक्की जान ते ऐवें झटके च मरी जंदा, ते साह् होन ते बंदा नेईं मरदा। लकड़ी दे संदूखा च सुट्टेआ, जमना रोढ़ी ओड़ेआ, अपने आह्ला मारी ओड़ेआ कंस गी। लेकिन थोड़ी दूर ख'ल्ल पत्तना पर वसुदेव दा पिता न्हा दा, जिदा नां सुरसेन ऐ। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। ओ श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल। श्री राधे गोपाल। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। राधे। ओ राधे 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 मुरली वाला मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। ओ राधे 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 हारा वाला मिला दे। राधे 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 हारा वाला मिला दे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर। नंद लाला मेरा मुरली मनोहर। नंद लाला मेरा मुरली मनोहर। नंद लाला मेरा मुरली मनोहर। नंद लाला। शंकर भगवान की जय। तो कंस जमुना च रुढ़ी ओड़ेआ, पर ओह् मरेआ निं ऐ। थोड़ी दूर वसुदेव दा पिता सुरसेन स्नान करा दा हा ते ओह् लकड़ी दा संदूक न्हौंदे न्हौंदे ओह्दे कन्नै आनी बज्झा। उन्नै दिक्खेआ कि लकड़ी दे संदूखा च केह् ऐ। जिसलै खोह्लेआ ते बिच निक्का जेहा जागत, ओह् कंस। उन्न कंस गी चुक्केआ ते घर लेई गेआ। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता सुरसेन ने पालेआ। वसुदेव गी ते कंस गी दौनें गी पालेआ। जिसलै कंस थोड़ा जेहा जुआन होआ, 8 सालें दा, जोर बड़ा हा, राक्षस ते है। कंस इ'यां ञ्याणे कन्नै खेला दा हा ते ञ्याणे गी संडी संडियै मारा दा हा। उद्धरा नारद आई गे, सारे ञ्याणे नारद दे पैरें हत्थ लाया, कंस ने बी लाया। नारद ने आखेआ, "कंस, तू पता ऐ कि कोह्दा पुत्तर ऐ?" आखदा, "मी कोह्दा?" उन्नै आखेआ, "तू ते राजे दा पुत्तर ऐ, तू ते जेह्ड़ा मथुरा दा राजा ना, ओह्दा पुत्तर ऐ, कुर्सी ते तेरी होनी चाहिदी।" ते उन्नै आखेआ, "फिर मेरे पिता ने मिगी की निं रक्खेआ?" उन्नै आखेआ, "ब्राह्मणें दे आखे लग्गियै तुगी जमुना रोढ़ी ओड़ेआ, अपने आह्ला तुगी मारी ओड़े दा हा।" गुस्सा चढ़ी गेआ कंस गी अपने बुड्ढे प्यो उप्पर। कंस गी गुस्सा चढ़ेआ अपने प्यो उप्परा कि मेरे पिता ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै मिगी मारेआ। उस्सा मौके कंस राजमैह्लें च गेआ, अपने बुड्ढे पिता गी भुंगड़ी दा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारेआ। जोरा कन्नै कुर्सी पर बेही, जोरा कन्नै गै राजा बनी। बुड्ढे प्यो गी संडियै मारेआ। आखा दा, "बुड्ढेआ, अजें बी कुर्सी कन्नै चमके दा।" राजा बनी गेआ, नमें कनून बनी गे महाराज। कंस ने केह् कनून बनाए? आखला, "मेरे बुड्ढे प्यो गी हत्थें पैरें कड़ियां लाओ ते जेला च बंद करी ओड़ो।" पैह्ला पाप कंस ने केह् कीता? अपने पिता गी जेला दे विच बंद कीता। फिर आखन लगा, "जिन्ने बी 60 साल कोला उप्पर बुड्ढे ने, सब डक्की ओड़ो जेला च, कोई बाहर नहीं लब्भना चाहिदा।" कैली? इ'नेंगी करना बी केह् ऐ? दिक्खो, राम दे राज बिच बुड्ढें दी सलाह लेई जंदी ही, तां राम राज्य अच्छा हा। कंस दे राज बिच बुड्ढे ते बेचारे सब्भदे फिरदे हे, उ'नेंगी जेला च बंद करी ओड़दा। चुट्टें दा राज होई गेआ। सारे राक्षस कट्ठे होई गे, जिन्ने बी है हे। कंस आखन लगा, "हुन इ'यां करो, जित्थे जित्थे ब्राह्मणें दियां बस्तियां, ग्रां लभदे, अग्ग लाई ओड़ो, फूकी ओड़ो ब्राह्मणें दे ग्रां।" कैली के ब्राह्मणें मिगी मरवाया हा, ब्राह्मणें गै मेरे पिता गी सलाह दित्ती ही मारने दी, ते ब्राह्मण गै पूजा पाठ करवांदे। ब्राह्मण नेईं होङन ते कोई पूजा पाठ ते नेईं ना करग, कोई मंदरें च घैंटियां ते नेईं ना बज्जङन, मंदरें च कंडोल ते नेईं ना बज्जङन। अग्ग लाई ओड़ो, ब्राह्मणें दे ग्रां फूकी ओड़ो, बुड्ढें गी अंदर करी ओड़ो। इ'यै नेह् कनून नमें बनी गे महाराज जी। हाहाकार मची गेई, मंदरें गी ताले लग्गी। कोई बी यज्ञ करदा ऐ ते मेरे नां दा करो, कोई विष्णु निं ऐ ते कोई राम कृष्ण निं ऐ। हाहाकार मची गेई महाराज जी। कंस बड़ा पापी ही। जिसलै कंस दा पापा दा घड़ा भरोई गेआ, बड़े पाप करदा, इस धरती पर कोई खरा कम्म निं होआ दा। उस्सा मौके धरती माता ने गौ दा रूप धारण कीता, गौ माता बनी ते रोंदी रोंदी अक्खियें चों अत्थरू बगदे बगदे कुत्थै गेई? देवतें गी कन्नै लेइयै ते ब्रह्मा कोल गेई। ब्रह्मा गी आखा दी कि मेरे उप्पर बड़ा पाप होआ दा, कोई बी मेरे उप्पर कोई सत्कर्म, पूजा पाठ नेईं होआ दा। उस्सा समें ब्रह्मा ने आखेआ कि इस मौके बड़े पापी होई गेदे न धरती पर, कंस, जरासंध, बकासुर, अघासुर, प्रलंबासुर, धेनुकासुर, पापियें दा राज होई गेदा ऐ। चलो उस नारायण दी शरण च जन्ने आं, जेह्ड़ा बार-बार अवतार लेइयै ते इस धरती दी रक्षा करदा ऐ, अपने भक्तें दी रक्षा करदा ऐ, उस भगवान दी शरण च चलने आं। ब्रह्मा, सारे देवता कट्ठे होइयै ना, शिवजी बी कन्नै लेआ, चली पे भगवान गी तुप्पने वास्ते। हुन भगवान गी तुप्पना कुत्थै ऐ? भगवान दा कोई रूप थोड़े ऐ, भगवान दा कोई घर थोड़े ऐ। भगवान ते हर जगह ऐ। कोई आखा दा कुत्थै चलचे भगवान गी तुप्पन, कोई आखा दा अयोध्या चलने आं, कोई आखा दा काशी चलने आं, कोई आखा दा हरिद्वार चलने आं, कोई आखा दा बैकुंठ चलने आं, कोई आखा दा कुतै चलने आं। सारे अपनियां अपनियां सलाहां दित्तियां। लास्ट च शिवजी महाराज बोले, संत गी पता होंदा कि परमात्मा कुत्थै ऐ। शिवजी कोलू बड्डा संत कौन होना? शिवजी ने आखेआ, कुतै जाने दी लोड़ निं ऐ, ओह् जगह दस्सो जित्थै भगवान नेईं ऐ। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रकट होई मैं जाना। इत्थै गै बेहियै उसी याद करो, जित्थै बैठे दे ओ इत्थै गै बेहियै ओह्दा नांऽ लाओ, इत्थै गै उन्न प्रकट होई जाना। सारे साधु साधु करियै आखेआ। तो आखदे उस समें सारे देवता कट्ठे होइयै गोलोक धाम गी गे, जित्थै भगवान राधा कृष्ण वास करदे न, क्योंकि एह् जेह्ड़ा अवतार लैना है, राधे कृष्ण ने लैना। राधा कृष्ण गी तुप्पने लेई भगवान गोलोक धाम च सारे देवता गे। अग्गें उत्थै बिरजा नदी बगा दी, एह् जेह्ड़ी जमुना ना गोलोक धाम च, एह्दा नांऽ बिरजा नदी। गोवर्धन पर्वत बी उत्थै। भगवान दी सखियां सारियां उत्थै, गोपियां। जिसलै ब्रह्मा, विष्णु, महेश गे ते आखन लगे, कृष्ण गी मिलना ऐ। इक गोपी पुच्छा दी कि तुस है कौन ओ जेह्ड़े कृष्ण गी मिलना आए? आखन लगे, अस ब्रह्मा, विष्णु, महेश। आखन लगे, केह्ड़े ब्रह्मांड दे ब्रह्मा, विष्णु, महेश? उ'नें आखेआ, अस ते इक्को गै आं, ब्रह्मा, विष्णु, महेश। उ'नें आखेआ, भगवान कृष्ण दे गोलोक धाम च केईं ब्रह्मांड न, तुस केह्ड़े ब्रह्मांड दे ब्रह्मा, विष्णु, महेश ओ? तो फिर भगवान ब्रह्मा ने आखेआ, जिस ब्रह्मांड दे विच भगवान ने बामन अवतार लिया ते राजे बलि कोलू त्रै पैर धरती मंगी ही, उस ब्रह्मांड दे अस ब्रह्मा, विष्णु, महेश आं। फिर एंट्री होई भगवान गी मिलने वास्ते। भगवान दे दर्शन होए। भगवान ने आखेआ, "ओ देवता, कि'यां आना होया?" आखन लगे, "महाराज, इस मौके कंस ने बड़ा अत्याचार मचाए दा ऐ, हाहाकार मचाई दी ऐ, मंदरें च घैंटियां बज्जना बंद होई गेइयां, पूजा पाठ बंद होई गेई, जग बंद होई गे, हवन बंद होई गे, पूजा पाठ बंद होई गेई, सब लोक राक्षस वृत्ति दे होई गे। तो महाराज जी, तुसें वचन कीते दा इस धरती कन्नै, जिसलै भी तेरे उप्पर पाप होग, उसलै मैं अवतार लैंग। प्रभु, इस मौके थुआड़ी औने दी जरूरत है। भगवान ने आखेआ, चिंता नहीं करो, तुस सारे देवता जाओ, ब्रज च अवतार लेई लैओ। मैं देवकी दा अठमां पुत्र बनियै आवा ना, मैं थुआड़ा दुख सुनी लेआ। तुस सारे देवता धरती पर अवतार लैओ, कन्नै मेरियां लीलां दिक्खेओ ते कन्नै मेरा सहयोग करेओ। तो ब्रह्मा ने आखेआ, प्रभु, केह्ड़ा केह्ड़ा देवता केह्ड़े केह्ड़े रूप दे विच जाग, तुस गै दस्सी ओड़ो। भगवान फिर दस्सा दे, आखा दे, जेह्ड़ा धर्मराज ऐ, ओह् युधिष्ठिर बनग, जेह्ड़ा वायु देवता, ओह् भीमसेन बनग, जेह्ड़ा इंद्र ऐ, स्वर्ग दा राजा, ओह् अर्जुन बनग, जेह्ड़े अश्विनी कुमार न, ओह् नकुल सहदेव बनग, और शिव जी जेह्ड़ा, गुरु द्रोणाचार्य दा पुत्र अश्वत्थामा बनग, ब्रह्मा जेह्ड़ा ऐ, ओह् कृष्ण दा पुत्र बनग। इ'यां गै महाराज जी सारें गी बक्खरे बक्खरे अवतार आह्ला, कामदेव जेह्ड़ा, ओह् कृष्ण दा पुत्र बनग, ब्रह्मा पोतरा बनग। इ'यां सारें गी भगवान ने आखेआ कि एह्कड़ा एह्कड़ा अवतार तुसें लैना। ते मी वसुदेव और देवकी दा अठमां पुत्र बनङ। मेरी योग माया यशोदा दे घर कन्या बनग, मैं वसुदेव दे घर कन्हैया बनङ। इस धरती परा सारा पाप जेह्ड़ा, ओह् खत्म करङ। भगवान ने आपूं गै सारें दियां ड्यूटियां लाइयां। उद्धरा कंस ने सोचेआ कि सारी दुनिया मेरे खिलाफ होई, दुनिया बिच्चों बिच गल्लां करा दी, कंस बड़ा पापी, कंस बड़ा पापी। कंस ने सोचेआ कि हून कि'यां दुनिया गी पिच्छे लां, थोड़े दिन इलैक्शन औने आह्ली ऐ, वोट बी लैने लोकें कोलों। तो कंस चलाक बड़ा हा, कंस ने लोकें दियां कुड़ियां ब्याहना शुरू करी ओड़ी। सोचन लगा, लोक मिगी चंगा आखन, चंगा नहीं है, पर पता हून इलैक्शन आवा दी, वोट भी लैने। कंस ने उस्सै मौके कन्या दा ब्याह करना शुरू करी ओड़ेआ, लोकें दियां कुड़ियां ब्याहन लगी पेआ, दाज देन लगी पेआ। लोक आखन लगे, बड़ा चंगा भाई, क्योंकि इ'यै लेह् जेह्ड़े लोक होंदे ना, एह् मौके दा फायदा उठांदे। देवकी जेह्ड़ी, एह् कंस दे सक्के चाचे दी कुड़ी ही, कजन लगदी। उस्सै मौके देवकी जेह्ड़ी, एह्दा कड़माई कंस ने आपूं कीती वसुदेव कन्नै, अपने हत्थें कड़माई कराई, अपने हत्थें कन्यादान कीता, ते लोक मिगी चंगा आखन, लोक मेरी तारीफ करन। झूठ फलदा बड़ा ऐ, पर झूठा दा एंड नहीं। झूठा दा घोड़ा मैदान दे विच डिगदा महाराज जी। सच आस्ता आस्ता चलदा, पर सच बंदे गी परमात्मा ताड़ी पजाई ओड़दा। झूठा बंदा रस्ते च गै रेही जंदा, रस्ते च गै डोलदा। जिन जिन झूठ दा आसरा लेआ, 4 दिन ओह्दी बल्ले बल्ले होई, लेकिन ओह्दे बाद च ओह् डिग्गेआ डिग्गेआ। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। राम वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाने वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार। प्यार पा के शामा, मैं की जहान विचों कट्टिया। तेरे नाल प्यार पा के शामा, मैं की जहान विचों खट्टिया। ओए लोकां मैनू लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा पट्टिया। लोकां मैनू लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा पट्टिया। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालिया वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा, हो गई आं मैं हाय दीवानी। ओ तेरे नाल प्यार पा के शामा, हो गई आं मैं हां दीवानी। मैं सना दा हा, एह् दुलारी भैन मेरी कोई पंजमीं जगह बदली। इसी मजा नहीं आंदा। जिल्ले इसी नींदर औंदी ते ओल्ले होई जंदी, ते जिल्ले भजन आंदा ते फिर सामने आई जंदी। तेरे नाल प्यार पा के शामा, मैं की जहान विचों कट्टिया। ओ तेरे नाल प्यार पा के ताड़ी मारो। शामा, मैं की जहान विचों खट्टिया। ओ लोकां मैनू लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा पट्टिया। ओ लोकां मैनू लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा पट्टिया। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालिया वे, दिल तेरे वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा, हो गई आं मैं हाय दीवानी। तेरे नाल प्यार पा के शामा, मैं हाल दीवानी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनू मिलिया जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनू मिलिया जगत दा स्वामी। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालिया वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा, मैं की जहान विच खट्टिया। तेरे नाल प्यार पा के शामा, मैं की जहान विचों खट्टिया। लोकां मैनू लाइयां तोहमतां, नाले सच विच पा के सट्टिया। लोकां मैनू लाइयां तोहमतां, नाले छज विच पा के सट्टिया। ओ लाज नूं बचाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचाण वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे, दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालिया वे, दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। गरीबां दियां सुणन वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां हाल बेहाल नी। तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां हाल बेहाल मैं। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ दुखियां दियां सुणन वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। शंकर भगवान की जय। हुण तूं गद्दा उद्धर करी लै। ते मैं सना दा हा, कल बब्बी बी आखा दी, जिसलै कथा करदे उसलै बड़ी नींदर औंदी। ते मैं आखा दा हा, इंद्रा ने लेदा वरदान भगवान कोल। आखेआ, "प्रभु, तुस कि'यां मिलदे लोकें गी?" उन्नै आखेआ, "कथा च।" उन्नै आखेआ, "में नींदर कथा च आनियै लोकें गी सोआली ओड़ा करा, में मिलन गै निं देंग कुसै गी भगवान कोल। थुआड़े कोला ज्यादा मिगी आवा दे।" तां बिच बिच भजन गाई लैना, फ्ही फिर जा गाई गाई। तो में सना दा हा, कंस ने अपनी निक्की भैन, चाचे दी कुड़ी दा ब्याह आपूं गै जड़ाया, आपूं कड़माई कराई, आपूं कन्यादान कीता। ते लोक बड़ी तारीफ करन लगे, आखन लगे, "कंस बड़ा चंगा, लोकें दियां कुड़ियां ब्याह दा।" कुड़ियां थोड़े ब्याह दा हा, इलैक्शन औने आह्ली ही, वोट बी लैने हे नी। इ'नें लोकें दे बड़े दमाग होंदे न महाराज जी, जिसलै वोटें दे दिन औंदे, फिर बल्ला, बल्ला, बल्ला। फिर पिंडा च पंज सत्त सूट बंडी ओड़दे, पंज सत्त कंबल बंडी ओड़दे, लोक आखदे, "आह, बड़ा चंगा, बड़ा चंगा।" तो मी तां सना, कंस ने बी सोचेआ, "लै भाई, हुन इलैक्शन आवा दी, वोट लैने न, चलो कुड़ियां ब्याहो ते फिर लोकें गी पिच्छे लाई लैओ।" पर देवते ओह्दी करतूत दिक्खा दे। झूठे बंदे दी 4 दिन बल्ले बल्ले होंदी, मता चिर नेईं। उस्सा समें कंस ने आपूं कन्यादान कीता, आपूं ब्याह करवाया, लोक तारीफ करन लगे ते कंस महाराज जी घोड़े दियां लगामां फड़ी लेइयां। कंस ने रथ चलान लगी पेआ। पिच्छे देवकी वसुदेव गी बठाया, डोली अग्गे करन चली पेआ। लोक आखन, "बड़ा अच्छा भाई, एड्डा बड्डा राजा ते दिक्खो कुड़ियें दियां डोलियां चुक्का दा।" तुस दिखदे निं ओ, जिसलै कोई मरी जंदा ते नेता औंदे ते फिर ओह् केह् करदे? अर्थी कुसै दी जा दी होऐ ते मूंढा लाई लैंदे, लाई लैंदे न। इं'दे दमाग साढ़े कोलू एडवांस चला दे होंदे। कंस डोली चुक्की लेई, कंस ने रथ चलान लगी पेआ। बदलें पिच्छे देवते दिक्खा दे। देवतें आखेआ, "ओ पापिया, घड़ा पापा दा भरोई गेदा ते तू लोकें गी बुद्धू बना दा। वोट लैने लेई दुनिया गी बुद्धू बना दा हुन तू।" बदलें दे पिच्छे देवतें आकाशवाणी कीती, "ओ पापी कंस, तेरा पापा दा घड़ा भरोई गेआ।" लोकें गी दस्सना निं भी करतूत की लेई अंदर। देवते बोले, आखन लगे, "तेरा पापा दा घड़ा भरोई गेदा ऐ। जिस देवकी दा डोला तू अग्गे करन जा दा, इस देवकी दा अठमां पुत्तर तेरा काल, तेरी मौत हो।" बस, जिसलै एह् सुनेआ ना कि देवकी दा अठमां पुत्तर मी मरना ओह्दे हत्थें, पापी बंदा मरने कोलू बड़ा डरदा। भजन करने आह्ले मरने कोलू निं डरदे। कबीर भजन करदा, उन्नै आखे दा, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूर्ण परम आनंद।" कबीर ने भजन कीते दा, उसी मरने दा डर गै निं। पर जेह्ड़ा कंस पापी मरने कोलू बड़ा डरदा, पापी बंदे गी बड़ा डर लगदा मरने कोला। पता ऐ अग्गें त्यारी गै निं ऐ, अग्गें त्रप्पड़ पौने न बड़े, तां डरदा। पापी ही कंस, जिसलै सुनेआ कि देवकी दे पुत्तरा हत्थें मी मरना, उस्सा मौके गुस्सा चढ़ी गेआ, रथें दी लगाम सोड़ी ओड़ी। आखला, इस देवकी दे पुत्तरा हत्थें मरना, मी देवकी दे टोटे टोटे करी ओड़ङ, ते देवकी दा पुत्तर कुत्थुआं होग? मी मरङ गै नेईं। रथा परा उतरेआ, देवकी गी बालें दा फड़ेआ, चूड़ा पाए दा बेचारी ने, अजे ओढ़नी उप्पर लेई दी, सेहरा लग्गे दा वासुदेव गी, बालें दा फड़ियै ते ख'ल्ल सुट्टी लेई देवकी। त्रीकन लगी पेआ, बालें दा फड़ियै त्रीकन लगी पेआ। तलवार कड्ढन लगा, देवकी गी बड्ढन लगा। उस्सा मौके वसुदेव ने कंस दी बांह फड़ी लेई तलवार आह्ली। उन्न आखेआ, कंस, मड़ा, एड्डा बड्डा राजा होइयै ते अपनी भैन मारा दा, ओह् बी अजें हत्थें गी मैंह्दी लग्गी दी। मड़ा, इक कन्या गी मारने आह्ला शूरवीर थोड़े होंदा, लोकें तेरी निंदेआ करनी। ते कंस, ओह् दिन चेता कर, तू साढ़े घर टुकड़े खाइयै पले दा, मेरे प्यो ने तुगी पाले दा ऐ। कंस गी औकात चेता कराई वसुदेव ने, जे मेरा पिता नहीं होंदा ते तू अज्ज नहीं होंदा। ते मड़ा, तू इसी मारा दा। मी तेरे कन्नै वचन करना, तुगी मेरे उप्पर विश्वास ना? आखला, विश्वास आ। तू सानू दौनें गी जेला च डक्की ओड़, जिन्ने देवकी दे पुत्तर होगन, ओह् मी सारे तुगी सौंपी ओड़। कंस गी विश्वास, वसुदेव महात्मा, वसुदेव संत। कुछ लोक न जिंदे उप्पर लोकें गी विश्वास होंदा ते कोई चीज रक्खने दिंदे। एह् निं कि महात्मे आह्ले कपड़े गै पाइयै बंदा महात्मा बनदा। विदुर हा ना, विदुर, विदुर महात्मे आह्ले कपड़े थोड़े पांदा हा। विदुर गी सारी दुनिया महात्मा आखदी। हालांकि विदुर मंत्री बी ऐ ही, कपड़े नहीं ही साधुएं आह्ले पांदा, पर सारी दुनिया उसी महात्मा आखदी ही। महात्मा सुभाऽ होंदा। सलवार कुर्ते च बी कोई संत ऐ, पैंट कमीज च बी कोई संत ऐ। एह् निं कि मतलब भगमे कपड़ें च गै संत ऐ। संत सुभाऽ बंदे दा होंदा। तो इक बारी अखनूर सतवाह् करा दे हे अस दरेआ दे कन्नै, ते राती मौके इक महात्मा आई, बड़ा सैल बेस, बड़ियां मालां, बड़े सोह्ने धोती, भगमे कपड़े। असें आखेआ, "महात्मा जी," पूजन लगी पे, पर ओह् महात्मा नहीं ऐ, सिर्फ महात्मा दा वेस ऐ। खरे अंदरा किन्ना भुक्खा हा। राती 11 बज्जी गे, असें आखेआ, "महात्मा जी, सेई जाओ।" "नहीं, नहीं, आप सोवो, मुझे नींद नहीं आ रही।" सानू केह् पता किन्न साढ़ियां धोतियां चुक्कनियां न, सानू थोड़ी पता भई इन्ना गै महात्मा गिरे दा जी, कि धोतियां कुसा दियां लेई जा। असें आखेआ, "चलो, नेईं आवा दी होनी, अस सेई जन्ने आं।" अस महाराज सारे सुत्ते, सारें दियां धोतियां कट्ठियां करियै लेई गे, जिन्ने पंत हन, जिन्ने सब कुछ, जीआ पोता। सवेरे दिखचे ते महाराज, कोई धोती गै निं लाने गी रेही। किन्ना भुक्खड़ महात्मा होग जेह्ड़ा कुसा दे कपड़े लेई गेआ। केईं महात्मा दे बेस बिच बी इ'यां न कंगाल जे इंसान। ते केईं महाराज जी घ्रिस्त बिच रेहियै बी इ'यां रज्जे दे लोक न, संत लोक न। असें सनाया, "बाबा जी, ओह् महात्मा कुत्थूं दा ऐ? ओह् साढ़ियां धोतियां लेई गेआ।" बाबे ने टैलीफोन मारेआ, बाबे दी सैल चलदी ही जेह्दे कोल अस गे ते जीआ भोतो आह्ला महात्मा ते मनोंदी ही। महाराज जी, रेलवे स्टेशन परा ओह् बाबा फड़ी पेआ ते निकलियां सड़ियां ओह्दे कोल धोतियां। दस, तूं परानियां धोतियां केह् करनियां भला, दस? ते नेईं महाराज। ते जि'यां पिच्छे जेही सांबे सतवाह् चला दा, ते उत्थे हे इक बाबा मरे दा, ते ओह् बाबे दे कपड़े हे सारे गंढी बन्नियै सुट्टने होने उ'नें, धोतियां धातियां हां बाबे दियां, ते ओह् मरी गेदा हा बाबा, दब्बी ओड़े दा हा, ते ओह्दियां धोतियां धातियां गंढ बन्नी दी ही, ते ओह् सुट्टनी होनी, ते अजें उत्थै गै पेई दी ही जित्थै अस सतवाह् करा दे। मेरे कन्नै ही गेदा काला पानी। काला पानी दिक्खे दा नी? दिक्खे दा काला पानी? ओह् फौजी ऐ जेह्ड़ा होंदा, ओह् मेरे कन्नै गेदा हा। उन्न गंढ खोह्ली ते महाराज पंज सत्त धोतियां बिच्चा कड्ढियै लेई आया। आखला, "शास्त्री, लाई लै तूं बी एह्।" धोतियां बड़ियां शैल, ते मरे दा बाबा हा, ओह्दी ही गंढ बन्नी दी, ओह् सुट्टनी ही उ'नें। में दो त्रै लाई लेइयां, में इक लाई लेई, इ'यै लेई गे हे, इ'यां कुर्ते कन्नै मिला दी। जिसलै लाई लेई ते में पुच्छेआ, महां, "ओह् कुत्थूं, कु'न दित्तियां धोतियां?" आखला, "दस्सां तुगी।" जिसलै में दिक्खेआ ते पिच्छें गंढ पेई दी कपड़े दी। में पुच्छेआ, महां, "एह् गंढ कि'नें?" आखले, "5-7 दिन होआ बाबा मरे दे, ओह्दी गंढ ऐ एह्।" में आखेआ, "कफन लपेटियै फिर आ, मिगी बी भ्रिश्ट कीता ई। आपन ते तूं गेआ गेआ ते मेरे आह्ली बी जड़ कड्ढी ओड़ी। में बी शैल दिक्खी ते में बी लपेटी लेई।" ते में तां सना दा हा। ते ओह्दा ते कम्म गै एह् कपड़े चुक्कना, ओह् ते कुसै दे कपड़े छोड़दा निं हा। मिगी बी कन्नै गै लाई लेआ उ'न्नै। ते में सना दा हा कि विदुर गी सारे लोक महात्मा आखदे, हालांकि विदुर महात्मे आह्ले कपड़े नहीं पांदा ऐ। महात्मा सुभाऽ होंदा महाराज जी, महात्मे दे लच्छन आपूं लभदे न। ठंडे होंदे महात्मा, दया दे भरोचे दे होंदे। ते वसुदेव बी महात्मा, जेह्ड़ा कृष्ण दा पिता हा ना, ओह् बी महात्मा। ओह्दे उप्पर बी दुनिया विश्वास करदी। कंस बी विश्वास करदा हा, क्योंकि कुछ लोक ऐसे न, ते जिसलै थुआड़े घर ब्याह होंदा, तुस जिसलै बराता जंदे ओ, ते अपने घर कुसी छोड़ियै जंदे ओ, जेह्दे उप्पर तुसेंगी विश्वास हो, उसी छोड़ियै जंदे ना घर सौंपियै, जां इ'यां जने खने गी सौंपी ओड़दे। कुछ लोक ऐसे होंदे जिंदे उप्पर दुनिया गी विश्वास होंदा। बस जिंदे उप्पर लोकें गी विश्वास होवे ना, समझी लैना ओह् अच्छे लोक न महाराज, अच्छे लोक। ते जिंदे उप्पर कुसै गी विश्वास गै नेईं, ओह् समझी लैओ कि सब तों नीच इंसान ऐ। वसुदेव ने आखेआ, "तू सानू जेला च डक्की ओड़ दौनें गी। जिन्ने देवकी दे पुत्तर होङन, में तुगी सौंपी ओड़ङ, में झूठ निं मारदा ऐ।" कंस ने वसुदेव देवकी गी जेला दे विच बंद करी ओड़ेआ। मथुरा दी जेल सत्त कोठियां पिच्छे डक्केआ, जित्थे दिनें बी न्हेरा रौंह्दा, दिनें बी न्हेर मन्हेरा। इन्नी हारी कोठड़ी दे अंदर बेचारे सुट्टी ओड़े, कोई बल्ब निं, कोई बत्ती निं, कोई दीया निं। तुसें गे निं मथुरा कदें बड्डे मंदर? दिक्खी जेल, जित्थे केह्ड़े केह्ड़े लोक गे दे? हां, जेल दिक्खी नी? उस जेला दे अंदर डक्केआ। हून ख'ल्ल ओह् जेल ऐ, उप्पर मसीत बनी गेदी। उत्थे कोठड़ी दे अंदर डक्की ओड़ेआ कुसी? देवकी वसुदेव। न्हेर मन्हेरा, कोई बल्ब नहीं। सजा जेह्ड़ी होंदी, सजा गै होंदी महाराज। साला बाद देवकी दे घर इक पुत्तर होया। वसुदेव किन्ना ईमानदार ऐ, पुत्तर लेआ देवकी कोलू, आखा दा, "में वचन कीते दा ऐ कंस कन्नै, में उसी देई आंग।" अज्ज गै बच्चा होया, चुक्केआ ते कंस कोल लेई गेआ। आखन लगा, "एह् मेरे घर पुत्तर पैह्ला होया।" कंस ने आखेआ, "बापस लेई जा, इसी निं में मारना। कैह्ली कि में अठमां मारना, में पाप की करां?" ते पापी बंदे गी परमात्मा सुधर नहीं दिंदा। उस्सै समें उद्धरा नारद आई गे। नारद ने सोचेआ, जे कंस सुधरी गेआ ते भगवान ने आना नहीं, इसी में सुधरना नहीं देना। जे कंस सुधरी गेआ ते भगवान ने औना नहीं ऐ, ते भगवान औङन ते दर्शन होङन, की नहीं एह्दे कोलू मते पाप करवां? नारद ने आखेआ, "कंस, मड़ा तू मौत दान करी ओड़ी।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवकी दा पुत्तर छोड़ी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "पैह्ला नहीं, में अठमां मारना।" उन्नै आखेआ, "मूर्खा, पिच्छू गिनती कर ते पैह्ला बी अठमां होंदा। केह् पता इं'दे च केह्ड़ा अठमां होई जाना।" कंस पापी ते अग्गें गै बड़ा हा, बुद्धि दे भ्रिश्ट हे। उस्सै मौके वसुदेव कोलू बच्चा खोता, अज्ज गै बच्चा होए दा। इत्थूं गिट्टें दा फड़ेआ बच्चे गी, निक्के जे बच्चे गी गिट्टें दा फड़ेआ, लगा बट्टे उप्पर संडी संडी मारन। लगा पत्थरा उप्पर संडी-संडी मारना। बच्चा अड़ा दा, ओह् सुट्टी जा दा पत्थरें उप्पर, गिट्टें दा फड़ी-फड़ी, इ'यां जि'यां कपड़े फड़दे ना, इस दादी बच्चे गी मारी-मारी उसलै धरती कंबी ही, समान कंबेआ हा, जिसलै कंस ने देवकी दा पैह्ला बच्चा मारेआ। हर कुसा दी रूह कंबी ही। इड्डा बड्डा मिलीटेंट कंस, इड्डा बड्डा उग्रवादी ही। महाराज जी, गिट्टें दा फड़ियै लगा बट्टे दे उप्पर मारी-मारियै बच्चा जिन्ना चिर रोंदा रेहा, जिन्ना चिर बच्चे दे प्राण नहीं निकले, इन्ने धोड़ी पत्थरा उप्पर संडी-संडी मारी जा दा। कंबी उसलै दुनिया महाराज, हाहाकार होई गेई। "हे भगवान, जल्दी आओ।" हर बंदा आखन लगी पेआ, "हे भगवान, जल्दी आओ, हे भगवान, जल्दी आओ।" एह् ते सारी दुनिया दे बच्चे मारी ओड़े। सारी दुनिया दी आवाज निकली कट्ठी। जिसलै दुनिया दी कट्ठी आवाज निकले ते फिर भगवान औंदा। इन्ना निर्दयी ही कंस, इन्ना पापी बंदा। जिसलै बच्चा मरी गेआ, वसुदेव फुटी-फुटियै रोया, फुटी-फुटियै रोया। वसुदेव ने आखेआ, "ओ कंस, एह्दा केह् कसूर ऐ? एह् ते बेचारा कुछ जानदा गै नहीं। ओ थोड़ी बहुती कोई दया कर मड़ा।" रोंदा-रोंदा बेचारा जेला च चली गेआ। साला बाद दूआ पुत्तर होया, उसी भी इ'यां गै संडी-संडियै मारेआ। छे पुत्तर देवकी दे उन्न पत्थरा पर पटकी-पटकियै मारे। धरती कंबदी रोंदी ही महाराज जी, जिसलै कंस बच्चे मारदा हा ना, बड़े-बड़े दे दिल कंबी जंदे। तां भगवान आया, कोई भगवान इन्ना सौखा थोड़ी औंदा। बड्डा पाप होआ दा होऐ ते फिर भगवान कोलों रौह्न नहीं होंदा। अजे लोक बड़े दया धर्म आह्ले लोक ने, अजे लोक दान करा दे, भंडारे करा दे, तीर्थें पर न्हा दे, कुंभ न्हा दे, अजे ते बड़ा पुन्न होआ दा। अजे ते कलयुग ते अजे बच्चा ऐ। अजे कलयुग दी किन्नी उम्र होई ऐ? 6000 साल। ते कलयुग दी उम्र ऐ 4,32,000 साल। अजे ते कलयुग ने जन्म लेआ ते एह् हाल ऐ। अग्गें लिखे दा, ऐसा कलयुग घोर औना, ऐसा कलयुग घोर औना, बंदे ने बंदे गी टक्क मारियै खाना। सरकारां इन्नियां निर्दयी होई जानियां, लोकें गी इन्ने टैक्स लाने, इन्ने टैक्स लाने, लोकें कोलों टैक्स गै नहीं पूरे होने। एह् लिखे दा। बड़ा भयंकर युग आना ऐ। काल पेई जाने, बरखां बंद होई जानियां, धरती ने फसल जम्मना बंद करी ओड़नी, लोकें टक टक करना, फिर बंदे गी बंदे ने निंगलना। फिर लोकें घर खोही लैने सरकारें, लोकें फिर गुफें च जाइयै ते गुजारे करने। हाहाकार मची जानी, कुतै पानी चढ़ी जाना, कुतै अग्गा कन्नै फकोन लगी पौना, कुतै बरखा इन्नी होनी ऐ, लिखे बुरी हालत होनी। अजे ते खरे आं अस। ऐसियां ऐसियां महामारियां, ऐसे ऐसे करोने औने न कि हाहाकार मची जानी ऐ, बंदे ने बंदे ही नहीं पुच्छना। एह् लिखी दियां पैह्ले दियां गल्लां। अजे ते कलयुग ते शुरू होया जे, अजे ते बड़ा लोक राम राम जप्पा दे न। इक दिन ओह् बी समां औना ऐ, जि'यां तुस बेहियै सत्संग करा दे ओ, उस्सै मौके औने, उ'नें डांगां मारी मारी पिट्ठां कोड़ी देनियां। जि'यां पैह्ले साधु राम जपदे हे ते राक्षस औंदे हे ना, त्रंबड़ लेइयै, इ'यां त्रंबड़ फेरने उ'नें। एह् सत्संग बंद होई जाने, तीर्थ बंद होई जाने, सब कुछ बंद होई जाने। एह् लिखे दा पैह्ले, बड़ा भयंकर समां औना। अजे खरे आं अस, अजे ते बड़ा धर्म कर्म होआ दा, अजे ते अजादी ऐ सब। बड़ा भयंकर कलयुग औना। प्यो ने पुत्तरा गी मारना, पुत्तरा ने प्यो गी मारना, भ्रा ने भ्रा गी मारना, इन्ना खतरनाक जमाना होना। तो मैं सना दा हा कि उस्सै समें अजे तुस फिर चार जी कट्ठे बवा दे ओ, बड़ी शैल गल्ल ऐ, बड़ी बड्डी मबारख आह्ली गल्ल ऐ कि तुस 100-200 बंदा बैठे दे ओ। नेईं ते बाह्रले मुल्खें च जाएओ, साढ़े श्याम पंत होई आए दा, पुच्छेओ इसी, आखा दा बाह्रले मुल्खें च इक दूए गी कोई निं बुला दा, बस अपना अपना कमरा बंद करो ते डकोए दे रवो कैद जेला च। तुस ते खरे ओ जेह्ड़े 200-400 बंदा कट्ठे होइयै मिली गिली लैंदे ओ, दुख दलिद्दर दूर होई जंदे, दाल चौल अम्बल खाने गी लब्भी जंदा, प्रसाद भगवान दा। इक दिन ओह् बी समां औना, पता गै होन लगी पेआ। एह् जेह्ड़े फ्लैट बना दे ना, फ्लैटें च तुस जाएओ, खलके गी उप्परा दा गै पता निं होंदा ओह् कु'न ऐ। तुस ते फिर अजें खरे ओ महाराज जी, ग्राएं च ना। महाराज आखदे ना, में ग्राइयें लोकें गी सतवाह् सनाना। कैह्ली? इत्थै थोह्ड़ा जेहा अजें धर्म कर्म बचे दा। थोह्ड़ी जेही लोक लाज कोलू डरदे न। तो में सना दा हा, उस समें लिखे दा कि जि'यां इक खुरली च डंगरें गी पट्ठे पाई ओड़दे न, इ'यां घोर कलयुग होना, जि'यां खुरली च डंगर पट्ठे खंदे, इ'यां लोकें बंदे खाने। ते खा दे निं, टेबल लग्गे दे होंदे, डै पच्चा दा चिमचे इक दूए दे मूंहा पर। ओह् लिखी दियां गल्लां कि जि'यां खुरली दे बिच डंगर मूंह मारदे न इक दूए गी, खुरली च दो त्रै गवां बज्झी दियां होन, बज्झे दे होन ते इक दूए गी मूंह मारियै कदें उद्धरा ही करदे ना, आखा दे इ'यां बंदे ने करना कलयुग च। ते दिक्खेओ जे टेबल चार लग्गे दे होन ते बरातें च दिक्खेओ कि'यां चिमचा इक दूए उप्पर सुट्टदे न। ओह् समां आई गेआ महाराज, झूठ खानी लोकें, झूठ ने लोकें दी बुद्धि भ्रष्ट करी ओड़ी। ओह् आह्ला समां महाराज, ओह् आह्ला समां। तो में सना दा हा कि इस समें च अस खरे आं जे भगवान दा भजन करा दे आं महाराज, खरे आं अस। तुस दिक्खो किन्नी जल्दी समां बदला दा, किन्नी जल्दी सती बदला दी ऐ, किन्नी जल्दी समां बदला दा। टैम गै निं रवा दा बंदे कोल, बंदा इ'यां पागल होए दा दौड़ी जा दा। नेईं ते में सना दा हा कि उस्सै समें छे पुत्तर जिसलै देवकी दे मारी ओड़े कंस ने, देवकी रोई जेला च, बुरा हाल। हे भगवान, जल्दी आ, जल्दी आ, मेरे कोल होर दुख नहीं दिक्खन होंदा हून। बेचारी रोआ दी ऐ जेला च, वसुदेव भी रोआ दा, देवकी भी रोआ दे न। आखदे सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ, जेह्दे उप्पर भगवान लेटे दे होंदे न, शेषनाग। तुसें दिक्खेआ भगवान दा फोटो, इक शेषनाग उप्पर लेटे दे, लक्ष्मी पैर दबा दे। भगवान ने लक्ष्मी गी आखेआ, "तू चल रुक्मणी बन, भीष्मक राजे दी कुड़ी बन।" ते भगवान ने शेषनाग गी आखेआ, "तू चल रामा अवतार च, तू निक्का हा लक्ष्मण हा ते मी बड्डा हा, इस बारी तू बड्डा बन ते मी निक्का बनना।" शेषनाग गी भेजेआ। जिसलै सतमां गर्भ आया ना, ते महाराज जी, 6 म्हीने होए दे हे देवकी गर्भ धारण कीते दे। इक दिन भगवान ने जोग माया गी बुलाया, इसी वैष्णो देवी गी बुलाया, अष्टभुजा देवी। भगवान ने आखेआ, "इक कम्म कर जोग माया," आख लगी कि एह् जेह्ड़ी वैष्णो देवी ना, एह्दा हून ब्याह होना कलयुग च, जिसलै कल्कि अवतार होना भगवान दा। एह् कल्कि भगवान गी बलगा दी ऐ इत्थै कटड़े, जेह्ड़ी वैष्णो देवी तप करा दी ऐ इत्थै। इन्न भगवान कन्नै ब्याह करना, हून जेह्ड़ा अवतार होना नी अग्गें कलयुग च। इस देवी ने राम अवतार जिसलै भगवान ने लेआ ते अष्टभुजा देवी राम गी आखन लगी, "मी तेरे कन्नै ब्याह करना।" भगवान ने आखेआ, "इस मौके मी मर्यादा पुरुषोत्तम आं, इस मौके मी इक पत्नी व्रत लेदा, ते जा तू जम्मू दे उप्पर कटड़े तपस्या कर, त्रिकुट पर्वत दे उप्पर। जिसलै कलयुग च मी कल्कि अवतार लैंग, उसलै मी तेरे कन्नै ब्याह करंग। उत्थै तपस्या कर ते लोकें दा भला करदी रहो, लोकें दा कल्याण करदी रहो।" ते भगवान ने उस्सा मौके, "मेरा कारज सवारदी रहो।" उस्सा मौके भगवान ने इस अष्टभुजा देवी वैष्णो देवी बुलाया। भगवान ने आखेआ, "इ'यां कर कि एह् देवकी दे गर्भ चों बच्चा कड्ढ, कुसै गी पता निं लग्गे।" ते वसुदेव दी पत्नी ऐ इक रोहिणी, जेह्ड़ी कंस कोलू डरदे वसुदेव ने नंद बाबा दे घर छोड़ी दी ही, जशोदा दी स्हेली, ओह्दे गर्भ च छोड़ी दी, कुसै गी पता निं लग्गे। ते इ'यां कर, तू जशोदा दे घर कन्या बन ते मी देवकी दे घर कन्हैया बन। योग माया आखा दी, वैष्णो देवी आखा दी, "भगवान, एह् बड़ा बड्डा कम्म ऐ, एह्दे बदले मी थुआड़े कोलों इक वरदान लैना।" भगवान ने आखेआ, "इक केह् लैना, मंग जो कुछ मंगना ई।" योग माया आखा दी, "भगवान, मी एह् वरदान लैना कि बाकी युगें बिच, सतयुग, त्रेता, द्वापर युग बिच थुआड़े भगत ज्यादा होंदे हे ते माया दा भगत कोई बिरला बिरला होंदा। ज्यादा लोक भगवान दी आराधना करदे। मिगी एह् वरदान देओ कि जेह्ड़ा चौथा युग आवा दा कलयुग, एह्दे बिच सब लोक माया दे पुजारी होई जान, मेरे पुजारी होई जान, थुआड़ा कोई बिरला बिरला रेही जाए। कलयुग च लोक माया, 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 माया करियै मरन, राम राम करियै कोई मरे।" उन्नै आखेआ, "जा देवी, कलयुग बिच सब दुनिया माया, माया करियै मरग। बच्चे कोलू लेइयै बुड्ढे धोड़ी पैसा, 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 मंदरें च पैसा, कचैरियें च पैसा, चौकें च पैसा, हर जगह पैसे दी चर्चा होग, राम दी चर्चा कुतै बिरली जगह होग। सब दुनिया माया दी पुजारी होई गेई, कृष्ण दा पुजारी कोई बिरला रेही।" एह् वरदान देआ। ते योग माया ने देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढेआ ते रोहिणी दे गर्भ च जाई छोड़ेआ। जिसलै देवकी सवेरे उठी ते गर्भ हैनी, बेचारी रोआ दी, सोचा दी, छे गर्भ कंस ने मारी ओड़े, सतमें दा पता गै निं लग्गा। देवकी रोआ दी ते कंस गड़ाके मारी मारी हस्सा दा। पापी बंदा पाप करदे हसदा। आखन लगा, "हुन मेरे कोलू डरदे देवकी गर्भ डिग्गन लगी पे।" पर कुसै गी पता नहीं कि भगवान ने कुत्थै उसी छोड़ेआ। फिर अठमीं बारी कंस ने सोचेआ, हुन अठमां पुत्तर होना। कंस ने पैरा पैरा पर फौजां लाई ओड़ियां, सपाही खलारी ओड़े। अपनी जोग माया आखेआ, "तू जशोदा दे घर कन्या बन ते मी वासुदेव दे घर कन्हैया बन।" आखदे पैरा पैरा पर फौजां सपाही लाई ओड़े। सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला, बोलो, की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ हारां वाले मेरे ने प्रेम सिखाया। हारां वाले मेरे ने प्रेम सिखाया। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए प्रेम दा सागर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए प्रेम दा सागर मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ हारां वाले मेरे ने लीला लाई। हारां वाले मेरे ने लीला लाई। ओ हारां वाले मेरे ने लीला लाई। हारां वाले मेरे ने लीला लाई। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए लीलाधारी। प्यारी ऐ मेरा। ओ दुनिया वालो, तंग ना करो, ए लीलाधारी ऐ मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारा वाला की लगदा। ओ दुनिया वालो, तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ हर वाले मेरे ने भगवत लाया। हर वाले मेरे ने भगवत लाया। ओ हर वाले मेरे ने भगवत लाया। हर वाले मेरे ने भगवत लाया। ओ दुनिया वालो, तंग ना करो, ए भगवत धारी ऐ मेरा। ओ दुनिया वालो, तंग ना करो, ए भगवत धारी ऐ मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारा वाला की लगदा। ओ दुनिया वालो, तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ हर वाले मेरे ने प्रेम सिखाया। हर वाले मेरे ने प्रेम सिखाया। ओ हर वाले मेरे ने प्रेम सिखाया। हर वाले मेरे ने प्रेम सिखाया। ओ दुनिया वालो, तंग ना करो, ए प्रेम दा सागर मेरा। ओ दुनिया वालो, तंग ना करो, ए प्रेम दा सागर मेरा। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। अठवीं बारी भगवान आवा दे। आहा, बड़ी शुभ मुहूर्त। और कंस ने पैरा पैरा पर सपाही लाई ओड़े, फौजां लाई ओड़ियां कि जिसले देवकी दे पुत्र होंदा, फौरन खबर करो, मैं उसी मारना। कंस साल भर सुत्ता नहीं ऐ, नींदर गै नहीं औंदी। पता मरना, मरने आह्ले बंदे गी नींदर औंदी? आखदे उस्सा मौके कंस ने इक दिन नारद गी पुच्छेआ, "नारद, एह् जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्र होना, एह्दियां नशानियां केह् होनियां? कुतै मी धोखा निं खाई जा, मी इसी मारना।" नारद ने आखेआ, "रंगा दा काला ते मुरली आह्ला।" घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। मोर मुकट मुरली वाला, भगतों का है रखवाला। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। बड़े बड़े ऋषि मुनि साधु मथुरा दी तरफ चली पे। जि'यां हून बड़े बड़े साधु चला दे ना संभल ग्रां दी तरफ, जित्थै कल्कि अवतार होना। साधु हून लाग्गे लाग्गे कुटियां बनान लगी पेदे। इ'यां उस मौके बी बड़े बड़े ऋषि मुनि जमुना दे कंढे आनियै डेरे लान लगी पे। भगवान औने। उद्धरा इक दिन नंद बाबा 9 लक्ख गवें दे अग्गें बेहियै आखा दा, "हे गौ माता ओ, बुड्ढा होई गेआ, हून मेरे कोलू थुआड़ी सेवा निं होंदी।" नंद बाबा गौ माता दे अग्गें बेहियै आखा दा, "हे गौ माता ओ, मेरे कोलू हून थुआड़ी सेवा निं होंदी, बुड्ढा होई गेआ, कोई गोपाल देई ओड़ो, कोई गोपाल देई ओड़ो जेह्ड़ा थुआड़ी सेवा करे।" रोआ दा हा गौ माता नंद बाबा। रोंदे रोंदे नंद बाबा सेई गे। जिसलै नंद बाबा सुत्ते ते राती सपना आया नंद बाबा गी। नंद बाबा केह् आखा दा, जशोदा गी सना दा, "जशोदा, अज्ज मिगी सुखना आया ऐ, साढ़े घर कोई 200 ब्राह्मण भोजन करा दा।" एह् अच्छा सपना होंदा, कोई ब्राह्मण लब्भे सुखने च ते महाराज जी अच्छा होंदा। सुखने बिच ब्राह्मण लब्भे ते अच्छा होंदा, सुखने च गौ लब्भे ते अच्छा होंदा, ते सुखने च कोई लाल कपड़ें आह्ली जनानी लब्भे ते समझ लैना मौत म्हीने दे अंदर अंदर आई गेई। ओह् उसी मृत्यु आखदे। सपने बी कुछ चिन्ह दसदे न बंदे गी। हाथी लब्भना सपने च अच्छी गल्ल ऐ। तो मी सना दा हा कि उस समें नंद बाबा जशोदा गी आखा दा, "जशोदा, अज्ज राती मिगी सपना आया, साढ़े घर 200 ब्राह्मण रुट्टी खा दे।" ते जशोदा माता अग्गें उ'ऐ नेही आखन लगी, "महाराज, जे सुखना आया ते की निं ब्राह्मणें गी रुट्टी खलाई गै ओड़चै? ब्राह्मणें गी रुट्टी खलाना अच्छी गल्ल ऐ।" सवेरे महाराज जी नंद बाबा ने 200 ब्राह्मण बुलाए, भोजन कराना शुरू करी ओड़ेआ। शैल ब्राह्मणें गी भोजन कराया, खीर पनीर शैल रज्ज लाया। जिसलै ब्राह्मणें गी खु'ल्ली दक्षिणा दित्ती ते हून ब्राह्मणें आशीर्वाद देना हा। नंद बाबा आखन लगा, "ब्राह्मण देवता ओ, आशीर्वाद देओ।" ते ब्राह्मण बोली पे, "जा नंद, तेरे घर पुत्तर होग, तेरे घर पुत्तर होग।" ब्राह्मणें कोल आशीर्वाद गेआ निकली। हून होनी ही कन्या, होनी ते कन्या हा। ते ब्राह्मण आखी बैठे, "तेरे घर पुत्तर होग।" नंद बाबा ने आखेआ, "दिक्खी लैओ ब्राह्मणो, जे थुआड़ी गल्ल झूठी होई ते लोक ब्राह्मणें उप्पर विश्वास करना छोड़ी ओड़गे।" ब्राह्मण आखन लगे, "ओहो, असें ते ऐवें जल्दबाजी च आशीर्वाद देई ओड़ेआ। जे नंद बाबा दे पुत्तर निं होआ ते फिर केह् करगे?" ब्राह्मणें बी लंगोटी कस्सी ते जमुना दे कंढे बेहियै माला फड़ियै जप करन लगी पे। 200 ब्राह्मण आखन लगे, "इन्ने धोड़ी अस व्रत करगे जिन्ने धोड़ी नंद बाबा दे घर पुत्तर निं होग।" अन्न खाना छोड़ी ओड़ेआ ब्राह्मण। ब्राह्मण तप करन लगी पे, जप करन लगी पे। किस लेई जप करा दे? कि नंद बाबा दे घर पुत्तर होवे, कन्या निं होवे। महाराज जी, ब्राह्मणें दे जप ने कन्या दे उप्परा पुत्तर करी ओड़ेआ। दिक्खो, जप च किन्नी ताकत ऐ, जप च किन्नी ताकत ऐ। एह् ब्राह्मणें दे जप कन्नै होआ। होई ते कन्या, पर नंद गी ते कन्हैया गै मिलेआ। होई ते कन्या हा जशोदा दे, भगवान दी माया ऐ, वैष्णो देवी ही ते कन्या बनी आई। उद्धर महाराज जी, देवकी वसुदेव अठमां पुत्तर दा इंतजार करा दे। कंस सौंदा निं ऐ, पैह्रेदार बधी गे, फौजां बधी गेइयां। शुभ मुहूर्त आई गेआ, बड़ा अच्छा लगन, बड़ा अच्छा मुहूर्त। आखदे द्वापर युग बुधवार, अज्ज बी बुधवार, द्वापर युग बुधवार, अष्टमी तिथि, कृष्ण पक्ष, न्हेरा पक्ख, कृष्ण पक्ष दी अष्टमी आह्ले दिन चंद्रमा राती दे 12 बजे चढ़दा, ठीक राती दे 12 बजे। भगवान ने बड़े शुभ मुहूर्त, जिसलै भगवान ने अवतार लैना हा ना, नदियें दे जल निर्मल होई गे, साफ, नदियां बी इ'यां साफ बगन लगी पेइयां, तलाएं दे जल बिल्कुल निर्मल होई गे। धरती माता ने संगार करी लेआ महाराज जी, धरती पर अपने आप फुल्ल खिली गे, पूरी धरती पर हरियाली छाई गेई। वृक्षें गी फल लग्गना शुरू होई गे, फुल्ल लग्गना शुरू होई गे। धरती माता ने बी संगार करी लेआ कि भगवान आवा दे न। ब्राह्मणें दियां अग्नियां अपने आप बली पेइयां, जेह्ड़ियां कंस ने बंद कीती दियां हन ना, ब्राह्मणें दे कुंड अपने आप बली पे, अग्गां बली पेइयां, स्वाहा स्वाहा दी आवाज आना शुरू होई गेई। महाराज जी, नदियां बी निर्मल बगन लगी पेइयां, शुभ मुहूर्त होई गेआ। जिसलै भगवान कृष्ण ने ठीक राती दे 12 बजे अवतार लेआ। बोलो बाल कृष्ण लाल की जय। जिसलै भगवान ने अवतार लेआ ना, ते भगवान बालक बनियै थोड़े आए। थोड़ी जेही पैह्ले कथा सुनी लैओ, थोड़ी जेही सुनी लैओ। भगवान चतुर्भुज रूप च आए, नारायण दे रूप च, शंख चक्र गदा पद्म लेदा भगवान ने। सामने जेला च प्रगट होइयै प्रकाश गै प्रकाश, केई सूरजें दा प्रकाश होई गेआ। सिर्फ ओह् देवकी वसुदेव गी दर्शन देआ दे। भगवान आखा दे, डरने दी लोड़ नहीं ऐ वसुदेव, जे तू आखे ते कंस मुंडी मरोड़ी ओड़ां मैं। कंस मेरे अग्गें इ'यां जि'यां मच्छर होंदा। देवकी ने आखेआ, "नेईं प्रभु, तुस इ'यां करो कि मिगी पिछला जन्म चेता आई गेआ, जिसलै मी तपस्या करा दी, मी दिती ही ते में वसुदेव कच्छप हे, असें हजारां साल तपस्या कीती ही, तुसें दर्शन दित्ते ते मी वरदान मंगेआ, प्रभु, मी तुसें बाल रूप च दिक्खना चाह्न्नी आं, अपना दुद्ध पलैना चाह्न्नी आं। प्रभु, मेरे बाल रूप होइयै मेरी गोदी च आई जाओ कि मेरा सपना पूरा होई जाए।" भगवान ने आखेआ, "जे में बाल रूप होया ते फिर तुसें इक कम्म करना पौना, टोकरी च पाइयै ते मिगी जमुना पार छोड़ी आएओ, नंद बाबा दे घर। 84 खंभें आह्ला मैह्ल बनाई ओड़े दा विश्वकर्मा ने। यशोदा दे घर मेरी माया ने अवतार लेआ अज्ज गै। मिगी उत्थे छोड़ी आ ते मेरी माया गी लेई आ। 9 साल लीला हुन मी ब्रज च करनी ऐ, वृंदावन दे विच करनी ऐ। पापियें दा खात्मा करना हुन मैं।" ते वसुदेव आखला, "भगवान, मेरे हत्थें बी बेड़ियां ते पैरें बी बेड़ियां, एड्डे एड्डे ताले लग्गे दे, पैरा पैरा पर फौज लग्गी दी, भगवान, मी कि'यां लेई सकना तुसें उत्थे?" भगवान ने आखेआ, "जिदी मी बांह फड़ना, ओह्दे लेई बंदोबस्त मी आपूं करना। तू जिसलै मेरे आह्ले पासै हत्थ करगा, तेरे हत्थें दियां बेड़ियां खु'ल्ली जाङन। जिसलै तू मेरे अ'ल्ल पैर करगा, तेरे पैरें दियां बेड़ियां खु'ल्ली जाङन। जिसलै तू मिगी चुक्कियै सिरा पर रखगा ते पैर पुटगा, दरोआजे दे ताले टुट्टी जाङन। तू चिंता निं कर, सारी दुनिया सुआली ओड़ग मेरी जोग माया। तू मिगी दिक्खो, भगवान आह्ले पासै पैर पुट्टो ते हर बंधन कोलू बंदा मुक्त होंदा जंदा। ते माया आह्ले पासै चलो ते बंधन पौंदे जंदे। जि'यां वसुदेव ने भगवान आह्ला हत्थ कीते, हत्थें दियां बेड़ियां खु'ल्ली गेइयां। बेड़ियां सानू सारें गी पेई दियां न, मोह माया दियां। एह् टुट्टनियां कुसलै? जिसलै भगवान अ'ल्ल कदम पुटगे। ते जे माया माया करगे ते बधदियां जानियां, पौंदियां जानियां, डुब्बी जाना असें। कृष्ण कृष्ण करगे ते बेड़ियां खु'लदियां जानियां। वसुदेव ने उस्सै मौके भगवान दिखदे दिखदे बाल रूप होइये। बोलो बाल कृष्ण लाल की जय। देवकी ने चुक्केआ, गोदी च पाई लेआ, दुद्ध पलैना शुरू करी ओड़ेआ। महाराज जी, उस्सै मौके वासुदेव ने आखेआ, "चिर निं कर हुन, छे पुत्तर मारी ओड़े सतमें दा, पता निं देह् अठमां बचाई लै में।" वासुदेव ने टोकरे च पाया ते चली पे। जि'यां दरोआजे खु'लदे जा दे, पैह्रेदार सेई गे। महाराज जी, मिट्ठी मिट्ठी चाननी, ठंडी ठंडी हवा, इंद्र बूंदाबांदी करा। जि'यां वसुदेव जेला च बाहर निकले, ठंडी ठंडी हवा चला दी, उस्सै मौके शेष नाग ने भगवान दे उप्पर साया करी ओड़ेआ। बोलो बाल कृष्ण लाल की जय। हुन भगवान आवा दे न, तुसें भगवान दे दर्शन करने, भगवान दा प्रणाम करना ते भगवान दे दर्शन करने, आनंद उत्सव मनाना, फिर भगवान दी आरती होग। कल अग्गें कृष्ण दियां सोहनी सोहनियां लीलां सनागे तुसेंगी, भगवान दियां सैल सैल लीलां। ते हून भगवान आवा दे न, फिर मैं सना दा हा। कहाँ से? हरि ओम। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। तो अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होई जाओ, भगवान दे आने दा चाऽ मनाओ, खुशियां मनाओ। जियां घर कोई ब्याह होवे जां कोई अपने घर बच्चा होवे ते किन्नी खुशी होंदी ऐ। तो इस कथा दे विच भी अज्ज असें, मतलब, भगवान साढ़े घर अज्ज आने ऐ। केह् आखना? मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ कुंडलां वालेआ, जी ओ हारां वालेआ, जी ओ अले वालेआ, जी ओ हारां वालेआ, जी ओ कुंडलां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ कुंडलां वालेआ। कोरे कोरे कुंजे विच दही जमानिया, कोरे कोरे कुंजे विच दही जमानिया, मैं रिड़कां तू पी, पी ओ हारां वालेआ, मैं रिड़कां तू पी, पी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ अले वालेआ। जम्मू शहर दियां गवां मंगानियां, जम्मू शहर दियां गवां मंगानियां, और मैं तू पी, पी ओ हारां वालेआ, मैं चोआं तू पी, पी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ अले वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानियां, मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानियां, और हंस हंस के तू खा, खा ओ हारां वालेआ, हंस हंस के तू खा ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ कुंडलां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ। सौह्रे भी छड्ड ते मैं पेके भी छड्ड ते, सौह्रे भी छड्ड ते मैं पेके भी छड्ड ते, और तू बाबल मैं धी, धी ओ अले वालेआ, तू बाबल मैं धी, धी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ, नच्चने नू करदा जी, जी वालेआ। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। नी जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ, जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। तन्ने दा तू साग ढोडा, रोटी आपे खादी ऐ, तन्ने दा तू साग ढोडा, रोटी आपे खादी ऐ। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा मां तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ, चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ, यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। साडे कोलों चोरी चोरी कुंज गली जांदे ओ, साडे कोलों चोरी चोरी कुंज गली जांदे ओ। कुंज गली जांदे ओ ते रासां रचांदे ओ, कुंज गली जांदे ओ ते रासां रचांदे ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। साडे कोलों चोरी चोरी यमुना ते जांदे ओ, साडे कोलों चोरी चोरी यमुना ते जांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ, यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जय हो। हरि बोल। नी मैं नच्चना, नी मैं नच्चना, नी मैं नच्चना मोहन दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। नच लैण दे नी मैनू नच लैण दे। नच लैण दे नी मैनू नच लैण दे। नी मैं नच के, नी मैं नच के मनाना दिलदार। अज्ज मैनू नच लैण दे। अज्ज मैनू नच लैण दे। दुनिया दे लई नच्चेआ बथेरा। दुनिया दे लई नच्चेआ बथेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। की करना, की करना, की करना एह् संसार। अज्ज मैनू नच लैण दे। अज्ज मैनू नच लैण दे। पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के। पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के। अपने श्याम दी जोगण बन के। अपने श्याम दी जोगण बन के। नी मैं नच के, नी मैं नच के, नी मैं नच के मनाना नंद लाल। अज्ज मैनू नच लैण दे। अज्ज मैनू नच लैण दे। सतगुरु ने रस्ता दिखाया। सतगुरु ने रस्ता दिखाया। बांके बिहारी से मुझको तुझको मिलाया। ऐसे सतगुरु पे, ऐसे सतगुरु पे, ऐसे सतगुरु पे मैं बलिहार। अज्ज मैनू बख्श लैन दे। अज्ज मैनू नच लैन दे। इस दी राह ते जान दे लई, इस दी राह ते जान दे लई, प्यार मोहन दा पावन दे लई, मोहन दा पावन दे लई। सुने बावरी ने, सुने बावरी ने, सुने बावरी ने ताने हजार, अज्ज मैनू नच लैन दे। मैं नचना मोहन दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। नी मैं नच के मनाना दिलदार, अज्ज मैनू नच लैन दे। मैं नचना मोहन दे नाल, अज्ज मैनू नच लैन दे। नी मैं नचना मोहन दे नाल, अज्ज मैनू नच लैन। हाय, जदों मैं मक्खन ना दित्ता, हाय, जदों मैं मक्खन ना दित्ता, मेरा पुट्ट के परांदा लै गया, चाटी चों मदानी लै गया। गुस्सा हो गई, ओ राधा रानी गुस्सा हो गई। बिना गल्ल तों ही रौला पै गया, ओ चाटी च मधानी लै गया। चाटी च मधानी लै गया। मैं दुद्ध काहे नाल रिड़कां, चाटी च मधानी लै गया। मैं दुद्ध काहे नाल रिड़कां, चाटी च मधानी लै गया। गई सी यशोदा कोल श्याम नू मना लै। गई सी यशोदा कोल श्याम नू मना लै। तू सिर चाढ़ेआ ते तू समझा लै। तू सिर चाढ़ेआ ते तू समझा लै। गई सी यशोदा कोल श्याम नू मना लै। तू सिर चाढ़ेआ ते तू समझा लै। हाय वाली सी ओ तिन्नां लोकां दा। वाली सी ओ तिन्नां लोकां दा। जाके मां दी गोदी दे विच बैह गया, चाटी चों मधानी लै गया। नी मैं दुद्ध काहे नाल रिड़कां, चाटी चों मधानी लै बोलो शंकर भगवान की। हून पैह्ले आरती करी लैओ, फिर नचाने आं तुसेंगी। पैह्ले आरती करी लैओ। कल भगवान दियां सोह्नी सोह्नियां कथां सनागे। कल सवेला कथा शुरू होई जानी 12 बजे, ते 12 बजे कोला 5 बजे सिद्धा कल सारियां लीलां तुसेंगी भगवान दियां सनागे। सवेला आई जाएओ कल। जय श्री राम। तो हून आरती करने लेई जजमान अग्गें आई जान, ओह्दे बाद च फिर आपे नचाने आं ओह्दे बाद च। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरतार। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़े वेले मिलूं बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। मनवांछत फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। गंगा मैया की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। दाता शेर सिंह जी महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे हर हर महादेव शिव शंभो। जयकारा कन्हैया लाल दा, बोल सांचे दरबार की।